नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय नमो भगवते वासुदेवाय स्वाहितं वासुदेवाय नमः ओम लक्ष्मीनारायणाभ्यं नमः स्वाहितं लक्ष्मीनारायणाभ्यं उग्रवीरमहाविष्णोः ज्वलन्तं सर्वतोमुखः नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मुख्यमाम्यं स्वाहितं